जोहार। नागपुरी गोइट चैनल में आपने मन कर स्वागत है, अभिनंदन है। अपने कर दोस्त युगेश कुमार महतो बटले एक धाव फिर आपने के जोहार है। आज हमरे बात करब लोक साहित्य और शिष्ट साहित्य में अंतर, का अंतर होएला, का भेद होएला, शिष्ट साहित्य के कहल जाएला और लोक साहित्य के कहल जाएला। सबसे पहले लोक साहित्य, पीछे भी क्लास बहुत बार हमरे लोक साहित्य के बारे में बात करी कि लोक साहित्य परंपरा से पीढ़ी दर पीढ़ी एक दूसर से चलते आवत है, जेकर रचनाकार अज्ञात हुए न, जेकर लिखल लिपिबद्ध नखे, आदि आदि बहुत विषय पे हमरे बात करी। तो लोक साहित्य और शिष्ट साहित्य पे मूल रूप से अंतर देखे गए। तो शिष्ट साहित्य जेकर रचनाकार हुए न, जेकर लिखल जा सकेल, जेकर समय कर अता पता होवेला। विस्तार से हमरे बात करब सबसे पहले लोक साहित्य कि लोक साहित्य जे परंपरा से चलते आवत है, पीढ़ी दर पीढ़ी चलते आवत है और जे लगातार हस्तांतरित होत है, वो लोक साहित्य है। शिष्ट साहित्य जे परंपरा युक्त नखे, वो हो सके एक पीढ़ी से दूसर पीढ़ी नहीं जाए, अपन पीढ़ी तक ही रही, हो सके प्रयत्न करल से दूसर पीढ़ी तक जा सकेला। लोक साहित्य मौखिक है, शिष्ट साहित्य लिपिबद्ध है, लिखित है। लोक साहित्य का रचनाकार नहीं होए न, शिष्ट साहित्य कर रचनाकार होए न। लोक साहित्य कर रचनाकार नहीं होए न और संगे संग ओकर अता पता भी नहीं चलल कि के गीत के बनालक, के कथा के बनालक और कहिया से चलते आवत है। वह जगन शिष्ट साहित्य कर सब पता चलेला कि के एकर लेखक के हके, कखन लीख है, कते दिन कर रचना हके और कौन विधा पे लीख है, कैसन लीख है, एकर सारा अता पता चलेला। लोक साहित्य स्थानीय भाषा भाषा कर गंध है, बोली कर गंध है, संगे संगे मौखिक परंपरा में चलेला। वह में शिष्ट साहित्य में बोली कर प्रयोग नहीं होएला, भाषा कर प्रयोग होएला और ये लिखी लिपिबद्ध है। लोक साहित्य कोनो व्याकरण के नहीं मानेला, एकदम स्वच्छंद है, सरल है, सहज है। लेकिन शिष्ट साहित्य न सरल है न सहज है, हो सके लोग बहुत जटिल भी है और बिना व्याकरण के एक कदम भी चले नहीं पा रहे। लोक साहित्य में आडंबर कर बहुत जगह नखे, एको जगह नखे कहल जा सकेला। जे व्याकरण कर आडंबर है, जे एक अलंकार कर आडंबर है, जे रस कर आडंबर है, वो लोक साहित्य में नहीं भेटाएला। लेकिन वह जगन शिष्ट साहित्य में अलंकार, रस, गुण, छंद, ये सब सब आडंबर से युक्त है। लोक साहित्य में प्रकृति जीवन सहज रूप से दिखाई देवेला, शिष्ट साहित्य में सन तनी कम भेटाएला। लोक साहित्य मूल रूप से ग्रामीण जनता कर अभिव्यक्ति है, लेकिन शिष्ट साहित्य एक विशेष व्यक्ति कर, लेखक कर, रचनाकार कर अभिव्यक्ति होएला, जे कि वो अपन अभिव्यक्ति कर मन मस्तिष्क ज्ञान से उके सींचेला। मुदा लोक साहित्य संपूर्ण ज्ञान के, संपूर्ण जनता कर ज्ञान के सींचे कर काम करेला। हमके लागेला मूल रूप से कि लोक साहित्य आम जनता कर संग संग शिष्ट साहित्य कर रूप के भी जन्म देवे कर काम कर। कहल भी जाएला कि लोक साहित्य शिष्ट साहित्य कर जननी हके। लोक साहित्य में संपूर्ण जीवन कर व्याख्या मौखिक रूप से होएला, लेकिन शिष्ट साहित्य में उसन बात नहीं भेटाएला। शिष्ट साहित्य लिपिबद्ध कर संगे संग बहुत सार बात मन के घुमाए फिराए के घटना मन के उतार चढ़ाव करके बतायल जाएला, लेकिन शिष्ट साहित्य एकदम सहज रूप से, सरल रूप से कैसे आलक, कखन आलक, ये पतो नहीं चली और आसानी से अपने आप के ग्रहण हो जाएला। मूल रूप से आज हम इतना जान ली कि लोक साहित्य और शिष्ट साहित्य में का अंतर है। फिर एगो नया विधा पे हमरे बात करब, तब तक के लिए जोहार।